बोल बोल। तब न करे बुढ़िया से। की कह रहा है? एक ये बारा रे बारा पटपटी के तरह आ टूट गेलो तारा। एगे कुछ आँख देखली आगे की बारा सुनै छी, कहियो ले नहीं आबै छौ। किया गलती भाग गेलो? ये के चक्कर निकली। ठीक छै। एक सही त कहलकै। बियाह शादी के देबो, ससुराल जे भी कहते कि एहि कनिया के बोलौ के ठेकान नहीं छै। लड़का देखली है? ई कोन बात एतऽ से कहली हमरा? आ कोन बात ला के ई हमरा शब्द निकाल के कहला? आगे रानी माँ पहले रास्ता खोजे। आगे तोहरा के भाग के कोरा फूट गेलो। तोरे बाप के कोई फुट तो धोत मार के पार देबो। हमरा भाई के करिया है वाला छे, हमर भाई छे धर्म के पनियार। तोरा नहीं मालूम छौ या अस्थिर से आगे माय के माई त टोल पड़ोस के लोग सब हमरा दूस ठेस के मार देते छी या नहीं देते। आगे नगरी के लोग आगे सुनतई आ दूसरी ठेसी मारतई सौलागिया, मारतई सौलागी नगरी के अब लोग। तोहरा छे भैया के रानी के कोरा फूटी गेबे के कलो। ओ पैसा शरम लिहाज नहीं छाओ, कहते ते माय भाई बैठल छै। गेलो रानी गई चंपा के पूरन। दुल्हन के ऊपर छिया। नगर। ए भैया जौरा हटियाई सलखिया, हाथ चारी अइबे करातियै। भैया चालै गे पपी गे पूरना नगार। ओहो। आइ तऽ तोहर बा गिद्ध चढ़ि कऽ आबै छै। गिद्ध चढ़िका एहन बात किया कहै छी चलकी? कनिको टा तू शर्म करी। भैया हमर जब सहोदरा रहतियै, हाथी पर चढ़ के आबे रे, भार पर भार ला के आबे रे आइते। तू एहन बात किया कहै छी? एके भाई बहिन छियै पोपीपुर नगर में। अच्छा बाबा, एकर भाय सनेश मार्शली से आबै छौ, गली में नहि अयतौ। तोर बात एकदम बिल्कुल झूठ छियो। हमर भैया मार्शली पर नहीं आबि हे गे। सकैया। एकरा हाथी जब पर चढ़ के। ई जब झूठ बोले छै त ओकरा से जीते। एगो छोरी से पूछते ठोकरैया से। गे, ई जे कहै छै एकर बात सच छै। तऽ कहै छै तार। ठीके तऽ कहै छै, तोरा भाई के पैर फूटल छै। छोटकी। आगे। तू सच सच बोली है, हमर भैया के देखली है कहियो? आगे। कतऽ गे? ओतै जते मन तते। जते मन तते, जते मन तते कतऽ देखली गे? वही ठाम गे। कतऽ? इनार पर नहीं भेल रे। हां, इनार पे, इनार पर। इनार पर। एक के बेसी बोलै। हमर भैया छै पोपीपुर नगर में धर्म के परियार छियै, लेकिन ई चौघटिया इनार पर की करे एते गे? की करे ते पर किस पूछी। मार भी नहि। आब तोरा कथी ले मारबो? तू तऽ जेहन बात कहै छी, उलहन उपरा के हमरा राति दिन से पंजरा तोड़ि देतै उलहन से। देह तोड़ि के राखि देलियै हमर, तू कहै छी हमर देह तोड़ि देतै। कहै छियौ उलहन उपराग से अच्छा, गे। बाजार के हड्डी के ससरा देतै। एगो बात करबी? की? हमरा तीनों गोरे के जान देबी? देखा, कनिको ए छड़ी के कनिको शरम लागै छै? एको पैसा लागै छै? हे गे रानी, नहीं विश्वास है छौ तो 2 मिनट तू महल के चल, देखी तोर भैया आवे छौ कि नहीं। ठीके छै। ठीक हम छै, चल। देखै छियै। चल। आता चलिए हो। ए हो समाज बाबा, आओ चलिए। आजा महावीर जी, आइ कतऽ चलना छै? आ कतऽ चलना छै? जतऽ ला देबै बाबा, ओतऽ चलना छै। आइ चंपापुर जेनाइ छै। चंपापुर? हाँ। ठीके छै बाबा, चलियौ। ज्योति के मन में अभिलाषा छै जे बहिन कन 2, 4, 6 महीना रहना छै, ओतऽ ही चुगली कए देना छै। की करना छै ने? ठीक छै बाबा। चलू महावीर जी। चलू यो बाबा। ए हो, चल चल हो हनुमान। ए हो बाबा। सीताराम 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 कहलिए सीताराम। बाबा कोन आम बेचे चाहो? बाबा याम नहीं बेचे छे दैया। ई तऽ वएह बाबा छियै यौ, वएह छियै। कहलिए कोन छै बम्बई? दाय तू खैन खैन कहै छै बाबा महाराज कहै छियन आम आरू नहीं बेचे छे। तब मालदह छियै। ए अच्छा बाबा, हाँ एगो बात पुछियो। अलग से बात कर दैया। अलगे छियै, हे ई कोन चीज छियै? ए कोन चीज छियै बाबा? ई हाँ। ई जट्टा छियै जट्टा दैया। आइ काल्हि तऽ बन्द भए गेलै, सब लाइने पर पिसबै छै। तू कपार पर लए कऽ कथी लए पिसने घुरै छै? उ लाइन वाला नहीं छियै दैया, बड़ा यल्टर बच्चा सब छै। कथी कहला? ए हो बाबा, ए गाम के बच्चा सब बड़ खतरनाक छै, खपाऊ खार लेता। अलग से बात कर दैया। बाबा, अगर ए शराब बाबा, शराब दे त बाबा त जड़ के भस्म भए जेबह। ए हो बाबा, ए बहुत दिन पहिले नीतीश कुमार बंद कए देलकै बाबा। कोन चीज बंद कए देलकै? जेकर तू नाम लेलह। नीतीश कुमार के नाम ले छै। अखनो बाबा महाराज ट्रेन से अमृतसर कतौ चलि जेतै तऽ ओकरा टिकट नहि लागै छै, मगर सबके टिकट लागै छै। नहीं हो, आइ काल्हि बाबो के टिकट लागै छै। नहि लागै छै। ए बाबा, आ हे उ कोन चीज छै बगल में? ई झड़ा छियै दैया, झड़ा। लोग चढ़ै छै घोड़ा पर, इएह रखने छै घोड़ा। ई चढ़े वाला घोड़ा नहि छी, झोला छियै, एहिमे बहुत कुछ रहै छै दैया। ए हो बाबा, ए गाम में नहीं छै घोड़ा। बाबा, खेलनमा घोड़ा छियै। ई झड़ा छियै दैया, संत मंत झड़ा राखै छै। अच्छा बाबा, हाथो आर देखै छै? अलग से बात कर दैया तब हाथ हार के ए ए ठोंगरैया। हे गे, ओकर नाम ठोंगरैया छियै, एकर नाम भंगरैया। ए बाबा, प्रेम से कहै छी। प्रेम से कहै छै। ए सुन दैया, पहिले हमर गप सुनत तब तो।